सिंध जे समाज मां सहप ऐं बुज़ुर्गनि जे एहतराम वारा क़दुर मोकलाणी कंदा पिया वञनि। कंबर वेझो जवाबदारनि पारां संगावती तकरार तां हिक पीरसन शख़्स जी तज़लील वारो वाक़ियो इन जो चिटो सबूत आहे। ॻोठ राजवाह वेझो जवाबदार सोनो मुगेरी ऐं अब्दुल सत्तार मुगेरी पंहिंजी बिरादरीअ जे बुज़ुर्ग शख़्स शमन मुगेरी खे तशदुद जो निशानो बणायो, संदसि मथे ते डीज़ल हारियो, ज़ंजीर विझी संदसि ॻिचीअ में तओ विधो ऐं संदसि गोॾ लाहे छॾी। खबर खबी ए हालियत ने उंगा के देश ने फिर भैया हाला के पीरसन शख़्स जी तज़लील वारी वीडियो सोशल मीडिया ते वायरल थियण बैदि एसएसपी कंबर शहदाद कोर्ट उन जो सख़्तु नोटिस वरितो ऐं एसएसपी जे अॻुवाणीअ में पुलिस ॻोठ खे कड़ो चाढ़े जवाबदार सोनो मुगेरी खे गिरफ़्तार करे वरितो। सोनो मुगेरी खे लाकअप कयो वियो आहे, जॾहिं त ॿिए जवाबदार जे गिरफ़्तारीअ लाइ छापा हया पिया वञनि।